आज भैया हम गायक राम दिलवाला रउआ सबके बार बार प्रणाम कर रहल बनी। आज के युग में का हो रहल बा, आई दिलवाला फिल्म के माध्यम से रउआ उनके एगो भजन सुनावे जा रहल बनी। माई बाप घर के भार हो गईल, भाई से बढ़ के सार हो गईल। माई बाप घर के भार हो गईल, भाई से बढ़ के सार हो गईल। यारी कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गईल। यारी कल युग के पुत कैसे जन्म पुत बैकुंठ ससुरार हो गईल। माई बाप घर के भार हो गईल, भाई से बढ़ के सार हो गईल। यारी कल युग के पुत कैसे जन्म पुत